की हरे का हवे गोइठावा काहे ले तू इतना महंगाई के जमाना में आए लेवे के बा पुआ हई तारा के पुआ लौकताटे गोइठाटे गैस महंगा इतना हो गेल बा इतना महंगा हो गेल लोग भरावल छोड़ देले बा अब हो का गोइठा का कुछ जानू तू ना जाने लू कहा के हड़ू तू ए चिमनी को मैं जखम हम बमला छिना इते ना पता थकबू पाथे नी कुछ हम ऑर्डर देनी हमार चिमनी बा हम बड़े चक्का हे भगवान जी रेजवा के रख ले बमला में रेजवा को ओए भोसड़ता बा सोन निकल देखा बहनी जब गाय हो गेली सर त गोबर रखे जाला रख के सान के पात के चिपरी बना के सुखवा के ले जाके बेच दीना हम राहुल एकरा से अरे भोसड़ी के केक काट के खाए जाला खइबी की खा एगो दे दा सफा पागल हो पागल हड़ू हक बतावे के केक खा तले केक खा तो बच्चा बन लेम ना हो छिनार कहीं भारत में गैस बंद हो गइल बाटे बहुत महंगा हो गइल बा एक बजे कोई नहीं के भरावा कोई ठा रे का होला खाना बन लगा बे छिनार खाना बने चूल्हा पे खाना बनेला गोइठा गोइठा लगावे चला नीक में लागी को खाना हो हां ये चाउर गहूं बोल के बनाइबू सुन के तो मंगा खा ए कहां पता बा क रुपया के बटे 1 रुपया के बा एगो चिपरिया 5 रुपया के 20 रुपया में 4 गो देब ए पिसाई काले दो चका जन एकर चिरकुनिया काम जे दूध बैठावे में समझलू हां चिरकुन बा हां चिरकुनिया ही बताओ छामा कैसे पूरा काम चलियो पता चलता कि एलपीजी गैस कुल बंद हो गई बंद हो गइल काम कैसे चली गोबर गोइठा बानू कि नहीं खे गोबर गोइठा पर काम चली हां तो चला वही के ना पड़ी कि बिना खइले मुंह ब अच्छा ई बताओ कुंभ मेला लागल रहा कहां हां लागल रहा ना ओकरा में सरवा एगो दतुइन बेच के करोड़पति हो गई हां तो गैस भारत में बंद हो गई कुछ हमनी के बिजनेस कोल जाओ कि अरबपति हो जाओ गाय के गोबर बेच दे जाओ गाय के गोबर वही चने गोइठा होला पाट के हां ये कोन मतलब ना 2 बजे हमनी के जागे के पड़ी जतना गांव घर में बाली से गरु भैंस हगियासन आ कहां उनके राखल पाथल जे गोइठा ए रे भाई कुल सिवान खाली पात जाई केनियो की गोइठा के फेर में बड़ो कोनो लेते नहीं सा कति लो सब पैसा से तो आई पाथल चल गई होली में ले जा लेबा का पुआ पुआ ई का बैठो सुअर के गाड़ पर निकलेला जवन गोबर ऊ हा सुअर के भैंस के गाय के बकरी बकरी खाई रोबरन सुन ले पहले बोल बच्चे बताबू कुल कोई गो किस्म के गू के गोबर ले आइल बिया रुक जा सुन ले कैसे बा ई का की हो कोई को कुल वैरायटी हो सुनगे के न पड़ी गाय के हो गाय के 10 रुपया यही बतावा ई बेच के तू का कर पैसा कमा के जाए मुगरा मछली किन के खाए हमने के बिजनेस में बात लागई हां हमनी के प्लान रहल है कैसे जानिए तू बता नहीं करे पहले ही के सरवा कोयला से कि पागल है भिखना के हट भोसड़ी के तो इनके मौगा बस चिनार बारा मौगा सरवा कोयला से भिखना के पतैया पागल तोरा माई भिखना रे गति हवा भिखना के पतो है कहां घुमत बतिया लुक लोकल में ना घूमे के जो घर ले जो आम भी नहीं ले गोसई लो आम धाई बैग ले ले बहनी कतरा कर दे ले ले पैसा बकिन बे हम के ले अपन पैसा सिका दे काहे के लागत रे सिखा रही के हमके बमला सिका दे खाली सिका दे तू दे बद का जो सुनई बा हां हो मैं पारी देखो तार हां हो देख फाल दे तार बहुत स्वाद नहीं जा ठीक बा
पूरा गाँव दम डोल हतोरी को कौन बर्बाद हो गया जी। पहले लिखा ले ला नाम निकाल कैसे लफुआ जा ना लेबे अरे छिनरी में पैसा बा चलो। हाँ, जाके जेपी के बैंक लूट तभी ना उखिरे ना लेबो एगो तू ले ला। हाय बकरी का हाल के बा बकरी के ना बोका वाला हमनी के चाहिए जा जा बोका है बा छोड़ बोका का ना है कुनबा गाय के लिए बजा झूठ ओ कौन सा बतावती औरत हो भागो ओ भाई छिनरी ही कहाँ खोल ए भाई एगो बात कह एगो मेरा ने देखले अच्छी परी ले जाता ये मर्द देखो तो बात ना शुक्र चश्मा पहनले बानी तो तू हमें रहरी में ले एक पलंग का मेहरानू देखले अब चिपरी ले जाता कर रहरी में नहीं खिलेगा चाची मेहरारू का मेहरारू तुम ए भाई देखो ऐसा ही गैस महंगा हो गइल बाटे एक वजह से हम चिपरी बेचे स्टार्ट कर देले बानी अच्छी ना एगो पागल नियन बात करत रही हमारा संगवा चिपरी बेचत ए ना लगे लिया गोइठा चिपरी अरे हम दखनी हां हम पोते नथिन के बेटा के अब पुए कोती छिरी पुआ बताओ भैया गोबर नहीं के चिन्ह हमनी के खा पी के त बगीचा में आ ना त सोना अरे वो कथी कलर के साड़ी पहन ले रलिया अरे तो हां ओकरे के बात नहीं अरे के हां ऊ है हम निकाल कौन रिपोर्ट ना के गांव में के जन लड़की के बारे में ना जा तो बताओ बताओ ए। चाय भी ओस मार चप्पल से ओस मार को मुंह पर छाप को पड़ ठीक है जाए बा बिकना का पतो ही है भीखन का हिया खाना के पतो हिया बाबा जोर कहता रे भिखाना के पतो है नाती के बेटा भिखान अब तू देखा हम कैसे आवता नहीं ए, चाची, पागल घर पतो कहाँ? ले हैं? घर चलिया में बा लेला देखला अतियू लियाई पुआ हो लेला हो बबुआ बहिनी ले सरे घटिया तोर माई के बहो घर में के आओ पुआ बेचता है ई करनी पुआ कालबा में तोर दादी मौरी पगला गइलू का आई पुआ हरे गोइठा के पुआ कहतड़ू कहाँ जा ताला ई तू कब कहाँ जा दोनों पेन पान के जा तनी ससुरारी कहाँ ससुराल रे हम बहने के पटावे जा तो रखतिया उ का करी मेहरारू पहे तुआ जब होइए गइल बिया तो सालिए पर ना काम चलावे के बा चुमा तो कना देने रे रतिया चुमा देला से काम चल जाई अब का लेबो तोर बांगुर न के बनाना कहाँ जाना खराब करलू चल हम सारा गोइठा ढोवा बता रे तोरा से बेचत आई बेचत आई बाबा कहिया से गोइठा के धंधा करे लगलू प्लीजी बानो बामोल अपली जी बंद हो गई एलपीजी बंद नइखे भइल जानत का भइल बा हाँ। महंगा हो गइल बा हाँ समझ गेलू महंगा भइल बा पैसा पान बीड़ी में सिगरेट उड़ावत चल फाड़ देनी तो पैसा वाले फाड़ देनी कहाँ पैसा फरली रख रहे पातिक में मां तू कोल पाकिट में के पाकिटे में बा हमार ए बेरा सेफ बा कोनो दिक्कत नहीं खे सिका बाबा मन सिका दल ई बताओ रानी एक स्पून बा मन थू का बनी लिट्टी लिट्टी के तोहरा चिंता हो गेल बा सरवा 8 गो हरौ रोही तारे बरथा पड़त त मत चप्पल काटो ना घरे आके सारा तू सरो के चप्पल जूता कहाँ नाती के बेटा कोई से मारता ए नोच देब ए चाची भौजी फफेलिया नोच देब का दिक्कत बा ओते आवत भीड़ गइलू हो मामा मुझसे पूछो चुप रह मर दे का बात बा चपरावा चप्पल खातिर होता हो का चप्पल बा ले ला पहनला ए नाती के बेटा त अब माई के साथ का रखले बड़ा हैं कौन तो करब आदमी के पेट में आफत में बुझल चाहत रजा हम ही सबके सहकावत नहीं कहो भौजी ई बताओ चाची पहले कर चाची कहला ना चाची कहनी तब देखनी मारो काट तो खाई रे दुमारवा अब तू अपन दुख कह तारा लहुरी माई हमर तोरे माई अरे गतिया तोर बे देख भोसड़ी के तरह ही सुना बोलत सुना है। सुना पहले तू वैसा ही ना लू सौर से बोलता माई ही हमार लहुरी हमारा का पता एगो बात बतावा बोला असही देखते बड़ा गैस महंगा भइल बा हाँ, उ त जानते गोइठा हैं। हम बेचत रहनी आजकल हम हे पते न प्लीज जिम्मेवारी हो बामल को हो तो तू गोइठा बेचतड़ू हां फिर का भइला तार सिनरी में बीच में आज के कहते पुआ लेके भाग गई ये मार पीट के अच्छा ई माने कि गोइठा तोहार हता गाड़ी तोहार हाँ। आ बेचत यही हां
अपन गोइठा ल कपार पर अपना गाड़ी ए भाई कने गोइठा रहला भर के रहला गोइठा बा कहाँ बेच देलू रानी के उ तो हम गरले बनी माटी में फरे खाती ए भोसड़ी गोइठा फरला रे करे ई तो सारा मांगा आम अमर उतरो पतु तो फरबो करी लेकर कैसे छेलेला अब वही तरे दुख में भालो वही तो कबे रे ये बता कोई ढेर सकल रे बहुत मारत दिया मारब ना तारे के मारी पैसा हो मारा पिटा के झेल ले के बा अच्छा समझ गेलू जिंदगी के पार छेल बना त करबा कुछ रुपया पर बियाह कइले हां हो हां नहीं त काली माई के पूजैया चलत रहे 1 रुपया दे तो गेहूं अंगा पसार रहे ये घोसड़ी फाके लागल अब वही तरह चला ही में चल गइल पीछे हई सटा लकुल नसिया फरक करो ना काली माई के देर मुड़िए अरे हमारो गोहरा और बाले बू काहे हम लेके बेच वाह हेसो 4 गो भैंस बाड़ी सब मैं गोबर पानी करत कर सरवा बिल्ला हो गई देखा दो गौरव देखा दो कम दाम में देबो त ले ले मैंने तोहके कम में दीही आ तू ज्यादा में देबू तो का भाई पर ऐसे न होला ऐसे सुना कम बेसी के बात नहीं निहुरबू अपन मारा निहुरबू निहुर के का करिया निहुर तो ली हा तू निहुर के जब थाक गलू तो उहे न बाकी बिया कुछ बहुत बुता सीधा दे ना बामन ना कल्याण भाग घर में जा कहाँ पूरे जाता है जिंदा पे जाओ ने। ना कि तू चला घर दिमाग खराब